इदं खोपन भिक्खवे दुःखं मरिय सच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्पियेहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सच्चं यायं तण्हा पोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सच्चं यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सच्चं अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदं सम्मादिट्ठि सम्मासंकल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि